त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमन मन आए हन फिल्म के लीड रोल हमर लक्षित भैया तीर। भैया, मोला पहचानेस कि नहीं ते? बिल्कुल पहचान डारे, ओपन मीटअप में मुलाकात हो रही। हाँ। जलवा है हमारा। पहचान रही। भैया, सबसे पहली तो अपन रोल के बारे में अपन शब्दों में बताते अउ जनता मन बर कुछ संदेश देना चाहते। सब्बो झन ला सबले पहली राम राम, जय जोहार। अउ जैसे कि आप मन भीड़ देख सकत हो, देखो बहिनी मन ह मोर संग सेल्फी खिंचाए बर आए हे। ये हमर कलाकार मन बर सबसे बड़े कमाई होथे, जो जनता मन के मया दुलार अउ आशीर्वाद है। पैसा तो हाथ के मैल है यार, ये सबसे बड़े कमाई होथे। और रहीस बात रोल के, तो आप मन एकर ले पहली छइयां भुइयां में मोला बड़ा भाई के अवतार में, एकदम दबंग दरोगा वाले अवतार में देखे हो, एमा चॉकलेटी लवर बॉय और छोटा भाई वाले अवतार में देखे हो। मन भैया आपके यहाँ बड़े भाई बने, तो पहली भी ओपन मीटअप में बताए रहे कि मन भैया से बहुत कुछ सीखे बर मिलथे। हाँ। ते मूवी में कैसे तरीके से आप मन ला सहयोग करे रहिस हो? 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट, बस, बस, 1 सेकंड, 1 सेकंड आ रहा है। मन भैया एक बहुत अच्छे कलाकार है और आपके को-एक्टर मन बढ़िया कलाकार होथे तो आपके एक्टिंग घलो खिल के आथे। और रहीस बात एक्टिंग के, डांस के, मन भैया बहुत कोऑपरेट करिस हे, इशिका बहुत कोऑपरेट करिस हे। गाना वगैरह के शूट में दीक्षा से मोला बहुत अच्छे कोऑपरेशन मिलिस हे। दीक्षा बहुत ही बढ़िया एक्टर है, डांसर है, तो बहुत कुछ सीखे बर मिलिस हे सब्बो कलाकार मन से। और प्रेम चंद्राकर जी और भूपेंद्र साहू जी तो भानुमति का पिटारा है कला के क्षेत्र में, तो ज्ञान चक्षु हमर खुल गे रहिस हे। भैया, अभी आपके मतलब इतना यंग एज हवय और मन अलग अलग मतलब हीरोइन मन के साथ काम करत हव, तो वो सब चीज ला देख के आपके रियल मयारू के का रिएक्शन रहिथे? यार, रियल मयारू तो छोड़ के चल दे हे। कोई नहीं, नहीं, हाँ यार, वो बाद के बात है। अभी तो काम में फोकस करत हों, काम में भयंकर मजा आथे और पूरा मेरा 100% जो है काम में फोकस आ गे हे। कुछ नहीं भैया, हिट होबे तो जरूर रिटर्न आही हो। अरे कोई बात नहीं यार, जिंदगी बहुत बड़े है, कोई दिक्कत नहीं है, काम करबो, मस्त खुश रहिबो। भैया, इतना सारा रिस्पांस देख के आप मन ला कैसे लगत हे? मैं अभी कई बार बोल चुका हूँ कि ये जो है, जो भीड़ है, जो मया दुलार आशीर्वाद है, जनता मन, दीदी मन आके सेल्फी बर बोलत हे, ये सबसे बड़े कमाई है हमर कलाकार मन बर। एकर से बड़े कमाई कोनो नहीं होथे, तो मैं बहुत खुश हूँ यार, बहुत खुश हूँ। आने वाला टाइम में भैया आप मन अपन आप ला मतलब कहाँ देखत हो, कितना सारा मूवी अभी आने वाला टाइम में आने वाला है? अभी ये साल चार मूवी मोर अवैया है। 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट, मैं बस ये इंटरव्यू दे के आता हूँ, 2 मिनट दे दो, 2 सेकंड बस। ठीक है, तो अभी बहुत मूवी अवैया है और उम्मीद करता हूँ जैसे छइयां भुइयां 3 में आशीर्वाद मिले रहिस हे, एमा जनता मन के आशीर्वाद मिलत हे, अवैया फिल्म में घलो आशीर्वाद मिलही। जान लेबे का, बलि, बलि के पोस्टर वहाँ लगे है और मया के जादू चल गे, तो बहुत सारे फिल्म अभी अवैया है। धन्यवाद भैया, एक तो वीडियो बनाना रहिस तोला ना, बस ऐसे मया बस बोलना। मया दे दे।